स्वाव्यानाय स्वावदानाय स्वासमानाय स्वादेव स्वाहा देवस्य त्वा सवितरसवे अश्विनो और बाहुभ्यां पोष्टोस्ताभ्यां ध्रुवन्ते राजावरुणो ध्रुवन्देवो बृहस्पतिः ध्रुवन्तेन्द्रश्च किश्च राष्ट्रं धारयेत् ओम केयो इपुलतरयशाखेतराचिन्धाराणि च शान्तिरस्तु सौम्यश्चग्रहाः कुर्वन्तु सत्यं गुणातीतं गुणत्रय समन्वितं लोकनाथं लोकेशं महासन् धर्मान्म ज्ञानान्म अधर्मान्म अज्ञानान्म अवैराग्यम् अव्यक्तमूलन आनन्दकन्दन बुद्धिन सत्यनारायण अरण्यव्यासमूर्ता वावयामि हम ओम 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 आम आम ह्रीं क्रों यारा लक्ष्मीनारायण स्वामी देवताः कलशमध्ये प्राणाः प्राणाः ओम ओम आम ह्रीं क्रों यारा लक्ष्मीनारायण स्वामी देवता इंद्रियाणि अतीतानि प्रत्यप्तेजवायुवाकाश शब्द स्पर्श रस रूप गंध श्रोत्र वाक्पादिपादोपयुपस्थान वचनादन विहरण सर्ग आनंद बलवत् अहंकार ज्ञानंतरात्मा परमात्मा एव गत्य सुखम चिरं दृष्टं स्वाहा असुनीते फनरस्मा लक्ष्मीनारायण स्वामी देवता गच्चा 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 वैश्य आवाहयामि आवाहितो भो समतावितो अवगुणतो एप्तो भो सुप्रसन्नो कर्म स्वा नारायणाद्य वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् आद नारायणाद् वासुदेवाय दशका धूलका कवचा ज्ञानोल्क नेत्र सहस्रोरस्त्र दिग्बन्धात् भीतारम्बरञ्च नाना रत्नांशु भिन्नाभरण शतयुता श्रीरष्टवन्दे नमो नारायणाय नमो नारायणाय नमो नारायणाय नमो नारायणाय नमो नारायणाय ध्यायामि ध्यानसमर्पयामि आवाहयामि आवाहनपयामि स्वागतं पादारविन्दो वाद्यं परमुखे आचमनप्रसन्न सर्वे राजोपर पूजासमर्पयामि स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसनकं तावत् मृतिभावेन कलशेऽस्मिन् नमः अग्नये नमः यमाय नमः निरते नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानेश्चासुरो यावत् पूजाहं करिष्येऽहं तावत् ॐ लक्ष्मीरक्तं स्वर्णपीठ विराजितम् आसनं देवदेवेश प्रीतो नरकाणवतार ग्रहाणापाद्यं देवेश मम सौख्यविवर्धकृतनारायण स्वामी देवताभ्युर्वः पादक्तस्वरूपाय ऋषिकपतये नमः मया निमितो भक्तिर्गयं शुभं तदिदं कल्पितं देवा सम्यगाचम्यतां त्वया लक्ष्मीतानन्द विग्रह लक्ष्मीनारायण स्वामी देवताभ्युर्मधुपर्कं समर्पयामि स्नानं पञ्चामृता देवा ग्रहाण पुरुषोत्तम कृतनारायण स्वामी देव फलपञ्चामृताभिषेक शुद्धोदकस्थानकं कर्म करिष्ये आप्या ओम आयनेते परायणे दुर्वारो तस्मिन् हृदाश्च पुण्डरीकाणमतस्य ग्रहाय मे पुष्पाणि समर्पयामि अत अंगपूजाख्यं कर्म करिष्ये ओम सत्यदेवाय नमः पादौ पूजयामि सत्यात्मने नमः कुल्पौ पूजयामि सतीदे नमः जाह्नवी पूजयामि संकल्पाय नमः जंघे पूजयामि इत्यादिशान् ऊरू पूजयामि तरूपाय नमः कुक्ष्यं पूजयामि तवलय नमः कटिं पूजयामि त्योदरा उदरं पूजयामि नमः हृदयं पूजयामि कामान् नमः पार्श्वोपतेष्टान् पृष्ठेशं पूजयामि परान् स्कन्धं पूजयामि त्रिशौर्यान् नमः बाहोन् पूजयामि दक्षास्थानं पूजयामि तस्तुष्टान् कण्ठं पूजयामि देवानवदनं साच्युताशिखां धर्मान् नमः श्रोत्रे पूजयामि सत्यपूर्णान् नेत्रे पूजयामि सत्यौषधं भ्रू पूजत्यानन्दान् भू मध्यं पूजयामि बोलाटं पूजयते ग्रहरूपिणे नमः शिरः पूजयते नारायण स्वामी देवताभ्यः सर्वाङ्गानि पूजयामि पत्रपूजां करिष्ये सत्यदेवाय नमः तुलसी पत्रं समर्पयामि सत्यात्मने जाति पत्रं समर्पयामि सत्ययुवाय नमः चम्पका पत्रं समर्पयामि कल्पान् बेलपत्रम् इत्यादिशान् नमः दुर्वायुं समर्पयामि रूपान् नमः सेवन्तिका पत्रं समर्पयामि सेव्यान् नमः रघुपत्यौषधान् नमः वदनपत्रं करवीरपत्रं समर्पयामि सत्यधर्मान् नमः विष्णुक्रान्तिपत्रं समर्पयामि कामान् नमः मालतीपत्रं समर्पयामि तेष्ठान् नमः मल्लिकापत्रं समर्पयामि परान् मल्लिकापत्रं समर्पयामि सौर्यान् नमः पामर्कपत्रं रक्षान् नमः पारिजातपत्रं समर्पयामि तन्तुष्टान् दानवीयपत्रं समर्पयामि वेदान् नमः मद्रीपत्रं समर्पयाच्युतान् नमः देवदारुपत्रं समर्पयामि वर्मणे नमः शमीपत्रं समर्पयामि भूणाच्युतपत्रं समर्पयेश्वर अमलकपत्रं नमः सत्यानन्दान् नमः वटपत्रत्यौषेण कमलपत्रत्य ग्रहरूपिणे नमः वेणुपत्रं समर्पयामि नारायण स्वामी देवताभ्यः पत्रपूजां समर्पयामि पुष्पपूजां करिष्ये सत्यदेवाय नमः करवीरपुष्पान् समर्पयामि सत्यात्मने जातपुष्पान् निधये नमः चम्पकपुष्पसङ्कल्पाय नमः बकुलपुष्पं समर्पयामि अत्यादीपाय नमः शतपत्रपुष्पं समर्पयामि रूपाय नमः सेवन्तिकापत्रं समर्पयामि सत्यसेवे सेवन्तिकापुष्पं समर्पयामि वर्मणे नमः मल्लिकापुष्पं सत्यो न मल्लिकापुष्पं मगिरिकर्णिकापुष्पं समर्पयामि कामान् नमः अतसी पुष्पं समर्पयामि तेष्ठाय नमः पारिजातपुष्पं समर्पयामि पराणपुन्नागपुष्पं समर्पयामि सौर्यानुकुन्दपुष्पं प्रत्यक्षमान् मालतीपुष्पतन्तुष्टाय नमः केतके पुष्पं समर्पयामि दक्षान् मन्दारपुष्पं सत्याच्युताय नमः पाटली पुष्पं समर्पयामि सत्याधर्मान् अशोकपुष्पं समर्पयामि पूर्णान् नमः पूगपुष्पं समर्पयामि औषधान् धार्म्ये पुष्पं समर्पयात्यानन्दान् देवधरपुष्पं समर्पयामि पुषेण मङ्गलाजपुष्पत्यग्रहरूपिणे नमः कमलपुष्पं समर्पयामि नारायण स्वामी देवताभ्यः समस्तपुष्पपूजां समर्पयामि पूजां करिष्ये केशवाय नमः नारायण माधवाय नमः गोविन्दाय नमः विष्णवे मधुसूदन विक्रमाय नमः श्रीधर ऋषिकेशान् पद्मनाभान् दामोदरं कृष्णान् वासुदेवान् प्रद्युम्नान् रुद्रान् पुरुषोत्तमान् दोक्षणान् नरसिंहान् अच्युतान् जनान् उपेन्द्राय ऋषिकृष्णाय नमः
नमः भुजां समर्पयामि लक्ष्मी भुजां कृष्ये महालक्ष्मी नमः लोकमातये नमः दैत्यर्पहारण्ये नमः सुरपूजिता नमः लक्ष्मी भुजां समर्पयामि आवळभुजां कृष्ये नारायणाय नमः अच्युताय नमः अधिपत्यशून्यान् विष्णवे नमः हरये नमः श्रीतमार्गान् दामोदरान् व्रतपालनभुजां द्वितीयाणुग्वेदाय नमः यजुर्वेदाय नमः सामवेदाय नमः अथर्वणवेदाय नमः अन्यमण्डलान् सूर्यमण्डलान् सोमण्डलाय नमः द्वितीयाणुं समर्पयामि केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविन्दाय नमः अष्टमं सुत्रिविक्रमाय नमः श्रीऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदर संकर्षण वासुदेवाय प्रद्युम्न अनुरुद्धाय नमः पुरुषोत्तमान् अदोक्ष नरसिंहान् अच्युताञ्जनान् नृपहरये नमः श्रीकृष्णाय नमः नाम पूजां समर्पयामि सूर्याय नमः सोमाय नमः अंगारकाय नमः बुधाय नमः बृहस्पतये नमः शुक्राय नमः शनि राहवे केतवे नमः चतुर्थां समर्पयामि इंद्राय नमः अग्ने नमः यमाय नमः निरते नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशाय नमः पंचमां समर्पयामि ईशाय नमः वृषभाय नमः मिथुनाय नमः कर्काटकाय नमः सिंहाय नमः कन्याय नमः तुलाय नमः वृश्चिकाय नमः धनुषे नमः मकर कुम्भाय नमः मीन अष्टवान् ब्रह्मे नमः माहेश्वराय नमः कौमाराय नमः वैष्णवे नमः वाराहीन्द्राय नमः चामुण्डायै नमः सप्तमां नमः नमस्याय नमः कूर्माय नमः वराहाय नमः नरसिंहाय नमः वामनाय नमः परशुराम रामचन्द्राय नमः कृष्णाय नमः बुद्धाय नमः कल्किन सत्यनारायण स्वामदेवताभ्यो नमः अष्टमावरण पूजां समर्पयामि पाडले अष्टमावरण पूजां समर्पयामि ओम सत्यदेवाय नमः ओम सत्यात्मने नमः ओम सत्यभूताय नमः ओम सत्यपुरुषाय नमः ओम सत्यनाथाय नमः ओम सत्यकर्मणे नमः ओम सत्यपवित्राय नमः ओम सत्यमंगलाय नमः ओम सत्यगर्भाय नमः ओम सत्यप्रजापतये नमः ओम सत्यविक्रमाय नमः ओम सत्यसिद्धाय नमः ओम सत्याच्युताय नमः ओम सत्यवीराय नमः ओम सत्यबोधाय नमः ओम सत्यधर्माय नमः ओम सत्याग्रजाय नमः ओम सत्यसंतुष्टाय नमः ओम सत्यवराहाय नमः ओम सत्यपरायणाय नमः ओम सत्यपूर्णाय नमः ओम सत्य औषधाय नमः ओम सत्यशाश्वताय नमः ओम सत्यप्रवर्धनाय नमः ओम सत्यविभवे नमः ओम सत्यज्येष्ठाय नमः ओम सत्यश्रेष्ठाय नमः ओम सत्यविक्रमणे नमः ओम सत्यधन्विने नमः ओम सत्यमेधाय नमः ओम सत्याधीशाय नमः ओम सत्यक्रतवे नमः ओम सत्यकलाय नमः ओम सत्यवत्सलाय नमः ओम सत्यवसवे नमः ओम सत्यमोघाय नमः ओम सत्यरुद्राय नमः ओम सत्यब्रह्मणे नमः ओम सत्य अमृताय नमः ओम सत्यवेदांगाय नमः ओम सत्यचतुरात्मने नमः ओम सत्यभोक्त्रे नमः ओम सत्य अर्चिताय नमः ओम सत्यशुचये नमः ओम सत्येन्द्राय नमः ओम सत्यसंगराय नमः ओम सत्यस्वर्गाय नमः ओम सत्यनियमाय नमः ओम सत्यवेदाय नमः ओम सत्यवेद्याय नमः ओम सत्यपीयूषाय नमः ओम सत्यमायाय नमः ओम सत्यमोहाय नमः ओम सत्यासुरानंदाय नमः ओम सत्यसागराय नमः ओम सत्यतपसे नमः ओम सत्यसिंहाय नमः ओम सत्यमृगाय नमः ओम सत्यलोकपालकाय नमः ओम सत्यस्थिराय नमः ओम सत्य औषधये नमः ओम सत्यदिक्पालकाय नमः ओम सत्यधनुर्धराय नमः ओम सत्याम्बुजाय नमः ओम सत्यवाक्याय नमः ओम सत्यगुरवे नमः ओम सत्यन्यायाय नमः ओम सत्यसाक्षिणे नमः
साक्षिणे ओम सत्य संवृताय नमः सत्य समृताय नमः ओम सत्य संप्रदाय नमः सत्य समृताय नमः ओम सत्यवन्नये नमः ओम सत्यवन्नये नमः ओम सत्यवायवे नमः सत्यवायवे नमः ओम सत्यशिखराय नमः ओम सत्यशिखराय नमः ओम सत्यानंदाय नमः सत्यानंदाय नमः ओम सद्यादिराजाय नमः सत्यादिराजाय नमः ओम सत्यश्रीपादाय नमः सत्यश्रीपादाय नमः ओम सत्यगुह्याय नमः ओम सत्यमुख्याय नमः ओम सत्योदराय नमः ओम सत्योदराय नमः ओम सत्यहृदयाय नमः ओम सत्यहृदयाय नमः ओम सत्यकमलाय नमः ओम सत्यकमलाय नमः ओम सत्यनालाय नमः ओम सत्यनाराय नमः ओम सत्यबाहवे नमः ओम सत्यबाहवे नमः ओम सत्यमुखाय नमः ओम सत्यमुखाय नमः सत्यश्रोत्राय नमः ओम सत्यश्रोत्राय नमः ओम सत्यचक्षुषे नमः ओम सत्यचक्षुषे नमः ओम सत्यशिरसे नमः ओम सत्यशिरसे नमः ओम सत्यमुकुटाय नमः ओम सत्यमुकुटाय नमः ओम सत्याम्बराय नमः सत्याम्बराय नमः ओम सत्य आभरणाय नमः ओम सत्य आभरणाय नमः ओम सत्यायुधाय नमः सत्यायुधाय नमः ओम सत्यश्रीवल्लभाय नमः ओम सत्यश्रीवल्लभाय नमः ओम सत्यगुप्ताय नमः ओम सत्यगुप्ताय नमः ओम सत्यपुष्कराय नमः ओम सत्यपुष्कराय नमः ओम सत्यदृढाय नमः ओम सत्यदृढाय नमः ओम सत्यभामरताय नमः ओम सत्यकामरताय नमः ओम सत्यग्रहरूपिणे नमः ओम सत्यग्रहरूपिणे नमः ओम सत्यप्रहरणायुधाय नमः ओम सत्यप्रहरणायुधाय नमः ओम श्री सत्यनारायण स्वामी देवताभ्यो नमः ओम सत्यनारायण स्वामी देवता वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यदुपतमा आग्रे सर्वदेवानर्वरेण मृगो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् पर्वता इमे ध्रुवं विष्णुं जगतो राजा आविषामयं ध्रुवन्ते राजारुणो ध्रुवन्ते श्री लक्ष्मीनारायण स्वामी देवताभ्यो नमः वेदोक्तमङ्गलनीराजनं समर्पयामि रक्षां धारयामि ओम ध्याये सत्यं गुणातीतं गुणत्रयसमन्वितं लोकनाथलोकेशं कौस्तुभाहरणं मरिं नीलवर्णं पीतवस्त्रं श्रीवत्सपरिभूषणं गोविन्दं गोकुलानन्दं ब्रह्मादीरवि गमेशन् दुराशयाः स्वल्पशमेरल्पचित्ते अल्पकाले सत्तमा यथा वेन्मा पुण्यता कथय सूतनः यस्योपदेश पुण्यं वा पापं वा कुरुते जनः हद्भोगी मृत्युषि शास्त्रे सुन्नयः पुण्योपदेशकै सदयकैतविवर्जितः अपापे च विरोधे चत्वार केशोपमाः ज्ञासम्रां सारयः फलेभ्यो नयच्यते ज्ञानोपेस्तत्प्रसन्नैव नेक्षते ज्ञानरत्ते शरत्ते च परसन्तोषुकन्दरः स ज्ञेशमन्वनरूपधरो हरिः वृते सुपदा किं वा प्राप्यते वाञ्छितं फलं तत्स्थं श्रोतुमिच्छामि कथयस्व महामते त्वमेनुशार्दुल वेद वेदाङ्गमार्गः त्वधृते दैवक्तान्येतत्संव्यक्षित सूत उवाच धन्योऽसि त्वमनिश्चितमेष्टवागणेः अतः समलोकानामितमिति सर्वदा शृणु शौनकवक्ष्यत्वया श्रोतमृते नारदं पृष्टौ गवान् कमलापतिः सुरेतैवातजन्मायिताः श्रीलक्ष्मीनारायणस्वामी देवताभ्यो नमः प्रथमोऽध्यायः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनपयामि आदर्पयामि स्वागतं पादारविन्दोपाद्यं पारमुखे आजनपयामि निवेद्यार्थे ओं भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्य मृगो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् श्रीलक्ष्मीनारायण स्वामी देवताभ्यो नमः महानैवेद्यं निवेदयामि ओं प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय समानाय स्वाहा महानैवेद्यं निवेदयामि क्रमगताम्बुलं समर्पयामि अथ वेदोक्तमङ्गलनीरा सुमुहूर्तमतिदिवन्तो ब्रवन्तो सुमुहूर्तमस्तु ओं ध्रुवाद्यो ध्रुवा ध्रुवासपर्वताय मे ध्रुवं
ध्रुवं विष्णुं जगतो राजा आविषामयं ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाकिश्च राष्ट्रं धारयतान् ध्रुवम् ॐ मेघश्यामं पीतकौशेवाशं श्रीवस्ताङ्गं कौस्तोताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायताक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं लक्ष्मीनारायणस्वामी देवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि अतः द्वितीयोऽध्यायः पारायणं कर्म करिष्ये ॐ एकदा नारदायोगे परानुग्रहाकाङ्क्षया पर्यटन विधालोकान् मर्त्यलोकमुपागतः ततो दुष्टादना सर्वा नाना अक्लेशवनता नानायोने सन्तः कृष्यम स्वकर्मभिः केनोपायं चेतेषां दुःखनाशो केनोपायं दुःखनाशो यद्रमिसञ्चित्ता मनसा विष्णुं गता तत्र नारायणं देव शुक्लवर्णं चन्द्रमञ्जं शङ्खचक्रगदा पद्मवनमालविभूषणं दृष्ट्वा तं देवदेवेशं स्तोतुं क्लेमार्दवाच नमो वान्मनसातीता रूपा अनन्तशक्तये आदिमध्यादहीनाय निर्गुणाय गुणात्मने सर्वेषामादिभूताय भक्ताना आर्तिनाशिने श्रुत्वा स्तोत्रतो विष्णुनारदमृत्यभाषा श्रीभगवानुवाच किमर्थमगतो सत्यं किन्ते मनसि वर्तते कथयस्व महाभागा तत् कथयामि ते नारद उवाच मर्त्यलोके न सर्वे नाना क्लेशमनिताः नाना योनि समपन्नपच्यन्ते पापकर्ममयि तत्कथमये लघूपान्तरश्रोतमिच्छां तत्कथमये मयि श्रीभगवानुवाच साधु पृष्ठं दयावश्लोकान् करकाङ्क्षया पर्यटनं विधान लोकमर्थलुभागधातो दुष्टानां सर्वान् नाना क्लेशवन्तान् नानायो कृष्णवसकर्मभिः केनोपायेन दुःखनाशो भवेद्रमिसञ्चित्यां तत् नारायणं दिक्लवर्णं चतुर्भुजं श्रीभगवानुवाच स्वादुपृष्ठं दयावश्लोकान् करकाङ्क्षया यत्कृत्वामुचिते मोहतजुनुतामिते वृतमस्तिमात्पुण्यं स्वर्गे मर्त्यदुर्लभं तपस्ते हन्वयस्वर्काशक्रियते न सत्यनारायणस्य व्रतं हम्मग्विदान्तः कृत्वा सत्यसुखभक्ता परतमोक्षमाप्नुयात् तच्युत्वा भगवद्या नरदमनरभ्येत् नारद उवाच किं फलं किं विदाञ्च कृतं केन तदृतं तत्सर्वमिस्त्राभिर्कदाकारं हि तदृतं श्रीभगवानुवाच दुःख शोकादिशमनं दन्दान्याप्रवर्तनं सौभाग्यसन्ततिकरं सर्वत्र विजयपदं यस्मिन् कस्मिन् मर्त्यो भक्तिश्रद्धा समन्वितः सत्यनारायणं देवजेशामके ब्राह्मणैर्बान्धवस्ययुसहितो धर्मतत्परः नैवेद्यं भक्तिदुद्यपादं भक्षवतं रम्भाफलं कृतं क्षीरं गोधूमचूर्णकम् अभावे शाल्चूर्णकं वा करुणता सपादं सर्वाख्यं जैकीकृतवेदि विप्रादक्षिणं तत्यागतं शृणे सह अतश्च बुन्धुविस्सार्धं प्रथमभोजे सपादं भक्षेत् अतश्च ब्रह्मसत्यनारायणपुरं चतुर्वर्षं मृतं कृत्वा आदौ मध्यतापद्यापदं क्रमेण पूर्णबलदायकम् एवं कृते मनुष्याणां वाञ्छा सिद्धिर्वेदविशेषतकलियुगोपायोऽस्ति बुदले लक्ष्मीनारायणस्वामी देवताभ्यो नमः द्वितीयोऽध्यायः ध्यायामि ध्यानर्पयामि आवाहयामि आवनर्पयामि स्वागतं पादारविन्दपाद्यं पादमुखे आदुनैवेद्यार्थ ओं भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरे नमर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् श्रीलक्ष्मीनारायणस्वामी देवताभ्यो नमः महानैवेद्यं निवेदयामि ओं प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा देवेभ्यः स्वाहा महानैवेद्यं निवेदयामि कर्मकताम्बूलं समर्पयामि अथ वेदोक्तमङ्गलनीरासमुहूर्तमस्तु ॐ ध्रुवाद्यो ध्रुवा ध्रुवा सपर्वता इमे ध्रुवं राजा आयुषामयं ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवदेवो बृहस्पतिः राष्ट्रं धारयतान् ध्रुवम् तार्थबलप्रदः तस्य तम्बोनिप्राकृशमतं यत्कृत्वा सर्वके मुक्तो भवति मानवः विधानं च वृतस्य प्रजापस्य तथा नारायणध्रुवान्तरदीयता तत्कृतं सङ्करेशं यदुक्तं ब्राह्मणेन वे इदञ्चित्प्रोसो रातो निद्रालब्ध्वा तत्प्राथमदत्तनारायणव्रतं करिशङ्कल्पेक्षार्थमकौद्य तस्मिन् दिने प्रचुरं ध्रुवमाप्तवान् तेने बन्धुः सत्यसर्वतमात्रद सर्वदुःखविनिर्मुक्ता सर्वसम्पन्नसमन्वितः बभूव अजिश्रेष्ठव्रतस्यास्य प्रभावतः तपरपति काले च मासे मासे व्रतं कृतम् एवं नाणस्येदं व्रतं कृतोत्तमः सर्वपापविनिर्मुक्तो दुर्लभं मोक्षमाप्नुयात् वृतमस्थिता प्रप्रतिं संगृहीतैवासकञ्च मनुजस्य विनसे सूत उवाच एवं नाणोक्तं नारदय महात्मने मया तत्कथिते विप्राय किं कथयामः ऋषया ऊचुः तस्माद् विप्राचितं केन प्रतं चरितं मने तत्संहृतमिच्छामः श्रद्धास्माकं प्रजायते सूत उवाच ऋणोद्धमने सर्वव्रतं मेधा कृतं भवे एकदा सा द्विजव्रता विस्तरेः बन्धुभिः सार्धं व्रतं कृतमद्यतः एतस्मिन्नन्तरे काले काष्ठक्रेता समागमत् बहिः काष्ठञ्जनता प्रस्यग्रमायो तिष्ठया पीडिताद्वदुष्टविप्रकृतं व्रतं प्रणिपततं प्राक् किं कृते त्वया कृते किं फलमासुत्रादमे प्रविप्र उवाच
सत्यनारायणस्येदं वृतं सर्वेशितप्रदं तस्य प्रसादात् सर्वं दन्नादिकं महत् तस्मादेतज्ञाता काष्ठक्रेतारिहर्षितः पपौ जलं प्रसभुक्ता सन्नग्रं नारायणं देवंसा इति चिन्तयेत् काष्ठविकृतो ग्रामे प्राप्यते चादयद्धनं तेनैव सत्यदेवस्य कृष्णवृतमतम् इति सञ्चितं सा काष्ठं दुत्वा हस्तमस्तके जगामदकररम्ये ददन् यत्र तं ददेः तद्दिने काष्ठमूलं च गुणं प्राप्तवान् सोतः प्रसन्नः सुस्पाकं गलेवलं सर्कां कुतोजा गोतोमचरणकं कृतकत्रकापालं च गृहीत्वा सक्रम यतोदमन्नो समाहो चकार सदृशप्रभाविर्धनवत्रानुह्य लोकसुकुञ्चाधमयो सत्यनारायणस्वामिदेवता तृतीयोऽध्याय भङ्गपणुन्तुलवर ध्यायामि ध्यानर्पयामि आवाहयामि आवाहनर्पयामि आसर्पयामि स्वागतं पादारविन्दपाद्यं पादमुखे आजनर्पयामि नैवेद्यार्थे ओं भूर्भुवः स्वः ओं भूर्भुवः स्वहं तत्सर्वरेण भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् हृदयमुक्तमहानैवेद्य निवेदयामि ओं प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वदेभ्यः स्वाहा महानैवेद्यं निवेदयामि क्रमगताम्बुलं समर्पयामि अथ वेदोक्तमङ्गल उन्तुलिबण्ड अथ वेदोक्तमङ्गलनिरासमुहूर्तमस्तु ओं ध्रुवाद्यो ध्रुवं विष्णुं जगन्नाराजा हर्षामयं ध्रुवन्ते राजा अरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाकिश्च राष्ट्रं धारयतान् ध्रुवम् ॐ युक्तानन्दचित्ता वै धर्मपरायण गर्भिणी सावतस्या भार्या सत्य प्रसादशः दशमे मासि वै तस्या कन्या रतमजाता दिने दिने सावृतक्लवक्षेतासरे तो वन्यकन्यकाया जातकर्माचरत नाम्ना कलावती चेति नाम कणं तो लीलावती प्रास्वामिदं मदरं वजः नकारोषि किमर्थं वै पुरा सङ्कलितं व्रतं साधुर्वाच मादेकं वणिक्पुरमादाय गतो हि सः दृष्ट्वा सुन्दरं बालं वणिक्पुत्रं गुणानुज्ञातिबन्धुभिः सार्धं परितुष्टं चेत् तवान् सादराय कन्यातस्विदानः यतो भाग्यवशात् तेन स्मृतं व्रतमतं विवाहसमये स्यास्येष्टोवत्रोः तत्कालेन ज्ञातो जगर्विशार्दः वाणिज्यार्थस्य जामातृणिकरत्न सारवरे रम्ये गत्वा सिन्धुमीवता वाणिज्यमकरो साधुर्जामातृषिमता सा तौ गतो नगरे रम्ये चन्द्रकेन्द्र एतस्मिन्नेव काल सत्यनारायण प्रभुः पृष्ठविद्यामालोक्या शापं तस्मै प्रदत्तवान् दारुणं गणं जास्या महादुःखं भविष्यति एकस्मिन् दिवसराजुतनमादस्करः तत्रैव गतश्चोर्वट यत्र तत्पच्चकधूतान् दृष्ट्वा भीतं चेदनं तत्र अत्रैव सत्र शीघ्रमलक्षतः तो दूता समायाते त्रास्ते सिद्धोमणिक दृष्ट्वा नृपदनमत्रोद्धोनीतोवणिक्तौ अर्षे जामाजूचि समीपतः करोदो समानीतो विलोक्याज्ञापय प्रभुः विराजाज्ञा प्रासजिकं दृढतापौ स्थापयामासरे वासु कारागार विचार लक्ष्मीनारायण स्वामी देवताभ्यो नमः चतुर्थोऽध्यायः ध्यायामि ध्यानर्पयामि आवाहयामि आवाहनर्पयामि स्वागतं पादारविन्दवाद्यं पादमुखे आचरणर्पयामि नैवेद्यार्थे ओं भूर्भुवः स्वः तस्य विद्रवरेण मृगो देवस्य धीमे धियो विद्युदयात् महानैवेद्य निवेदयामि ओं प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय समानाय स्वाहा महानैवेद्यं निवेदयामि क्रमगताम्बुलं समर्पयामि अथ वेदोक्तमङ्गलनिरासमुहूर्तमस्तु ओं ध्रुवाद्यो ध्रुवा ध्रुवा सर्वताय मे ध्रुवं राजा आयुधायं ध्रुवं राजारुणो इमे ध्रुवन्ते राजा अरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाकिश्च राष्ट्रं धारयतान् ध्रुवम् ओं विद्युद्दाम समप्रभा मृगपतिस्कन्दितां भीषणां कन्याभिः करवालकृस्ताभिरा सेविताम् अस्ते चक्रगदासिकेषुजां गुणं तज्जने बिभ्राणां लात्विकां श्रीदुर्गां नेत्रां भजे श्रीमहालक्ष्मी श्री सत्यनारायणस्वामी देवताभ्यो नमः सुदिष्टप्रार्थनां समर्पयामि अतः पञ्चमोऽध्याय पारायणं कर्म करिष्ये या इदं कृत सत्यवरं परमदुर्लभं नो तेजो तस्य प्रसादः दरिद्रो लभते वित्तबद्धो इति वाक्यैतविप्रत्यनारायणं यः विशेषतः कलियुग सत्यभोजाफलपदा केचित् कालं वदिष्यत्यमीच्छं तमेव च रेवाखण्डे सत्यनारायणतकम्पूर्णः श्रेष्ठार्पणमस्तु गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वर गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै ಶ್ರೀ ಗುರವೇ ನಮಃ ವೇದನು ಮಾತಾ ಕಂಡದ ಆ ಪರ್ಪೆ ಆ ನೀರ್ಮಾಲ್ತ ಪರ್ಪೆ ಆ ಮರ್ತದ ಆದಮಲ್ಪೆ ಪಂಡ ನನ್ನ ಆಯ್ ಸೀದಾ ಮತ್ಸ್ಯರೂಪಡು ಪೋಪೆ ಆ ಮತ್ಸ್ಯರೂಪಡುವುದು ವೇದ ಇಜ್ಜಂದೆ ಜಗತ್ತಿಜ್ಜೆ ಪಂಡ ಉದ್ದೇಶದಿ ಒಂದು ಮಹಾವಿಷ್ಣುದೇವರ ಮತ್ಸ್ಯಾವತಾರ ರೋಡು ಆಯನ
ಯುದ್ಧೋಡು ಆ ಏನು ವಧೆ ಮಲ್ತದ ಆಯ್ನಿಂಚ ವೇದನು ಸಂರಕ್ಷಣೆ ಮಲ್ತೀರಿ ಪಣ್ಣ ವಿಚಾರ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಮುಜಿನ ಅವತಾರ ವರಾಹ ಅವತಾರ ಬಣ್ಣದ ವರಾಹ ಅವತಾರದ ಐತೆಗೆ ಬತ್ತೀರಿ ಬಣ್ಣ ನಾಡ ಭೂದೇವಿನ ರಕ್ಷಣೆ ಮಲ್ಪರ ಬೋಡಾದ ಹಿರಣ್ಯಾಕ್ಷನ ವಧೆ ಮಲ್ಪರ ಬೋಡಾದ ಬತ್ತೇರಿ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ನರಸಿಂಹಾವತಾರ ಬತ್ತೇರಿ ಐತೆಗೆ ಬಣ್ಣ ನಾಡ ಪ್ರಹ್ಲಾದನ ರಕ್ಷಣೆ ಬೋಡಾದ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಆ ಹಿರಣ್ಯ ಕಶ್ಯಪನು ವಧೆ ಮಲ್ಪರ ಬೋಡಾದ ನರಸಿಂಹ ಹೊಡೆದು ಅವೇ ರೀತಿಯ ವಾಮನಾವತಾರ ಬತ್ತೇರಿ ದಯತೆಗೊಂಡ ನಾಂಡ ಬಲಿಚಕ್ರವರ್ತಿನ ವಧೆ ಮಲ್ಪರ ಅವಾಗ ಬಲಿಚಕ್ರವರ್ತಿ ಇಂಚ ವಧೆ ಮಲ್ಪರ ఆయన ವಧೆ ಮಲ್ಪರ ಸಾಧ್ಯ ಇದೆ ದಯತೆ ಆಯಕ್ಕೆ ವರಕೇಣ ಅಂಚಿತ್ನ ಇರ್ತಾರೆ ಆಯ ದಾದ ವರಕೇಣ ನಾಂಡ ಯಾನಿ ಏಪಮುಟ್ಟ ದಾನ ಮಲ್ಪೇನ ಆತ್ನೇಟ ಇಂಕ ಮರಣ ಇಜ್ಜಿ ಬಣ್ಣದ ಅವಾಗ ಆಯ ದಿನೋಲ ದಾನ ಮಲ್ತೊಂದಿತ್ತೆ ಆಂಡ ಆಯಗೆ ಮರಣ ಇಜ್ಜ ಆಂಡ್ ಅವಾಗ ಆಯ ದಾನ ಮಲ್ತಂಡಲ ದೇವತೆನ ಕ್ಲೇಗೆ ಮಾತ ಅವು ಪಟಲ ಕೊರೊಂದಿತ್ತೆ ಆ ಪುರ್ತುಗಾನ ದೇವತೆಗಳು ಮಾತಿರಲ್ಲ ಮಹಾವಿಷ್ಣು ದೇವರನ್ನ ಕೈತಲೆ ಬೋದು ಕೇಣಂಚಿತ ಸಂದಡ ಮಹಾವಿಷ್ಣು ದೇವರ ದಾದ ಮಲ್ಪೇರು ಪಣ್ಣನಾಂಡ ವಾಮನ ರೂಪ ಪಣ್ಣನಾಂಡ 24 ಲಕ್ಷಣ ಇತ್ತಿಂಚನ್ನು ಬ್ರಾಹ್ಮಣ ರೂಪಡು ఆయన ಆಸ್ಥಾನಗೂ ಬರ್ಪೇರು ఆయన ಆಸ್ಥಾನಗೂ ಬಂದಾಗ ಅಲ್ಪ ಯಜ್ಞ ಆವೊಂದಿತ್ತನು ಒಂಜಿ ಯಾಗ ಪೂಜೆ ಪುರಸ್ಕಾರ ಮಲ್ಪನ ಸಂದರ್ಭಗಳು ಏರಾಣದ ಒಂಜಿ ಅನುಕೂಲವಾಯಿನ ವರ್ತಿಯ ಪಣ್ಣನನ್ನ ಆ ಲಕ್ಷಣ ಸುಲಕ್ಷಣವಾಯಿನ ವ್ಯಕ್ತಿ ಬತ್ತನ ಅಕಲೇನು ಪಂಡ ಪೂಜೆದ ಭಟ್ರ ಅಥವಾ ಆ ಯಾಗ ಅಥವಾ ಸನ್ಯಾಸಿಲು ಅಥವಾ ಒಂಜಿ ದೈವದ ಚಾಕ್ರಿದ ಅಕ್ಲೆ ಬತ್ತನ ಅಕ್ಲೇನು ಲೆತ್ತದ ಬತ್ತ ನಮ್ಮ ದಾದ ಮಲ್ಪ ಪಣ್ಣನಾಂಡ ಒಂಜಿ ಬೊಂಡ ಕೂಡ್ದು ಅಕ್ಲೇ ಸನ್ಮಾನ ಮಲ್ಪ ಅಥವಾ ಅಕ್ಲೇಗ ಉಪಚಾರ ಮಲ್ಪ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಈ ವಾಮನ ರೂಪದ ಬತ್ತಿನ ಮಹಾವಿಷ್ಣು ದೇವಿಯನ್ನು ತೂದು ಬಲಿಚಕ್ರವರ್ತಿ ದಾದ ಮಲ್ಪೇರು ಪಣ್ಣನಾಂಡ ಆಯಗ ದಾನ ಕೊರ್ರ ಅಂತ ಪೋಪೆರೆ ಆ ಪುರ್ತುಗಾನಗ ಆರು ಪಂಪೇರಿ ಈ ಕೊರ್ರ ದಾನ ಇಂಕ ಬರ್ಚಿ ಯಾನ್ ಕೇಣಿನ ದಾನ ಕೊರ್ಲ ಬಣ್ಣದು ಅವಾಗ ಯಾನ್ ಕೇಣಿನ ದಾನ ಕೊರ್ಲ ಬಣ್ಣಗ ಆಯ ಆಲೋಚನೆ ಯಾನ್ ಕೊರ್ಪೆ ಬಣ್ಣದ ವಾಗ್ದಾನ ಕೊರ್ಪೆ ಆಯ್ತೆ ಬಣ್ಣ ಬ್ರಾಂಡನ್ ನಕ್ಲೆ ಕೇಂದ್ರ ರಡ್ಡೆ ದಾನ ಕೊರ್ಪೆ ಕೇಂದ್ರ ಓ ಮಾತ ಬಣ್ಣ ನಾನು ಒಂಜಿ ಪೆತ್ತ ರಡ್ನೆದಾದ ಬಂಗಾರು ಧನ ಕನಕ ಅಂದು ಅವಾಗ ಧನ ಕನಕ ಬೋಡ ಅಂತ ಪೆತ್ತಲ ಬೋಡ ಅಂತ ದೈತೆ ಬಣ್ಣ ನಾಂಡ ದುಂಬುದಕ್ಲ ಅಂಚನೆ ದಾಯ್ತನೆ ಪೆತ್ತ ಇಲ್ಲಲ್ಲಿ ಜಾಸ್ತಿ ಇತ್ತು ನಾನು ದಾದ ಸಂಗತಿ ಬಣ್ಣ ನಾಂಡ ಭಾರಿ ಶ್ರೀಮಂತೇರಿ ಪಣ್ಣದು ಇತ್ತೆ ಒಂಜಿ ಪೆತ್ತ ಇತ್ತು ನಾಂಡ ಧರ್ಮಾನ್ಯಾಯನಗೂ ಬುಡ್ಚಿ ಪಣ್ಣದು ಅವಾಗ ಎತ್ತದ ಕಾಳು ಓ ಇತ್ತಿಂದ ಶ್ರೀಮಂತರು ಮಲ್ಲ ನಾಯಿನ ಪತ್ತೊಂದು ರೋಡ್ ಪೊಂಡನ ಮಲ್ಲ ಶ್ರೀಮಂತೆ ಎನ್ನದು ಆಯನ ಇಲ್ಲದ ದಾಲ ಮಲ್ಪದೆ ಬಾಕಿ ದಕ್ಕಲ ಊರುಡು ಮಾತ ಆಯ್ನ ಲಗಾಡಿ ಮಲ್ತ ಮಾಡುವೆರು ಅವಾಗ ಅಂಚಿತ್ನ ಆ ವಾಮನ ರೂಪಡಿತ್ತ ಮಹಾವಿಷ್ಣು ದೇಕೇನ ದಾನ ಕೊರ್ಪೆ ಬಣ್ಣದ ಹಾಕೊಂಡು ಆ ಬಲಿಚಕ್ರವರ್ತಿ ಕೊರ್ಪೆಯನ್ನು ಬಣ್ಣದ ಕೂಡಲೇ ಮೂಲು ರಾಕ್ಷಸರಿನ ಗುರು ಶುಕ್ರಾಚಾರ್ಯರೇ ದೇವತೆಲ್ಲ ಗುರು ಬೃಹಸ್ಪತಿ ಆಚಾರ್ಯರೇ ಈ ಶುಕ್ರಾಚಾರ್ಯ ಗೊತ್ತಾವಳಿ ಎನ್ನ ಶಿಷ್ಯನು ವಧೆ ಮಲ್ಪರಾಗ ಓಡಾದೆ ಬತ್ತೀನಿ ಪಂಡದ ಅವಾಗ ಅಲ್ಪ ಪಂಡ್ರ ಆಪೂಜೆ ಎನ್ನ ಸಿಕ್ಕ ಉಪದ್ರ ಉಂಡು ನಿಕ್ಕು ವಧೆ ಆಪನ ಲಕ್ಷಣ ಉಂಡು ಅಪಗಾರ ದಾದ ಮಲ್ಪೇರು ಪಂಡ ನಾನು ಒಂಜಿ ದಾನಾನ್ ಕೊರ್ನಾಗ ಒರಿಯರ್ದು ಕೊರ್ರ ಸಾಧ್ಯ ದಂಪತಿ ಸಮೇತವಾದ ದಾನ ಕೊರುಡು ಪಂಡ ವಿಚಾರ ಅದಾಗ ಆ ಬಲಿಚಕ್ರವರ್ತಿನ ಬಡಿದ ನೀರುಪಾಡನ್ನ ಮಾತ್ರ ದಾನ ಕೊರ್ಪನತ್ತ ಬಣ್ಣದು ಆ ನೀರುಪಾಡನ್ನ ಗಿಂಡಿದ ಒಲೆ ಕಪ್ಪೆದ ಆಕಾಡ್ಬೋದು ಶುಕ್ರಾಚಾರ್ಯರು ಕುಲ್ವೇರಿ ನೀರೇ ಬರ್ಪಜಿ ದಾಯ್ತಕ್ಕೆ ನೀರು ಬರ್ಪಜಿದ ಗೋಲು ಕುಟ್ಟುದನಾಗ ಆ ದರ್ಬೆಡೆ ಕುಟ್ಟುದನಾಗ ಅವು ಪೋದು ಆರ್ನ ಕಣ್ಣಿಗೆ ಪೋದು ತಾಕೊಂಡು ನೀರು ಬರ್ಪಂಡು ದಾನ ಓಡು ಕೆಣ್ಣಗೆ ಹಿಂಗೆ ದಾಲ ಬರ್ಚಿ ಮೂಜಿ ಪಜ್ಜೆ ಜಾಗನು ಕೊರಲ ಬಣ್ಣದು ಅವಾಗ ಒಂಜಿನೇ ಪಜ್ಜೆ ಭೂಲೋಕ ಆಪಣು ರಡ್ನೇವಾದ ಪಾತಾಲೋಕನ ಮೂಜಿನೇ ಪಜ್ಜೆ ಜೀವರ ಜಾಗಿಜ್ಜಿ ಇವಾಗ ಗೋಲ್ ದಿ ಓಡು ಕೆಣ್ಣಗೆ ಆಯ ಗೊತ್ತಾಪಣು ಎನ್ನ ಅವಸಾನಗೆ ಬತ್ತಿನ ಬೇರೆ ಬಣ್ಣದು ಆರ್ನ ಎನ್ನ ತರಟದಿ ಇಲ್ಲ ಬಣ್ಣ ಬೇರೆ ತರದಿನಾಗ ಒಂಜಿ ಬಾಲೆ ಜೆತ್ತಂಡ ಅಥವಾ ಒಂಜಿ ನರಮಾಣ ಜೆತ್ತಂಡ ಕಳಪರವಲ್ಲಿ ಪಣ್ಣ ಶಾಸ್ತ್ರ ಉಂಡು ದೈತೆ ಕೊಂಡ ವೈತಾತ್ ಮಲ್ಲ ದೋಷ ಇಜ್ಜಿ ಬಣ್ಣದ ಅವಾಗ ಒಂಜಿ ಒರಿಯ ತರೆಕ್ಕ ಕಾರ ದೇವರಲ್ಲ ಬಲಿ ಪಣ್ಣ ಶಾಸ್ತ್ರ ಉಂಡು ಅವಾಗ ಆರು ಮಹಾವಿಷ್ಣು ದೇವರು ದಾದ ಪಣ ಪೇರು ನಿಕ್ ದಾದ ವರ ಬೋಡು ಬಣ್ಣದ ಅವಾಗ ಆ ಬಲಿಚಕ್ರವರ್ತಿ ಪಣಪಿಗೆ ಎಂಕ್ ವರ್ಷ ಓರ ಭೂಲೋಕು ವರ್ಪಣ ಯೋಗ ಭಾಗ್ಯನ ಕೊರಲೇ ಬಣ್ಣದ ಅವಾಗ ತಥಾಸ್ತು ಬಣ್ಣದು ಆಯನ ಭೂಲು ಪಾತಾಳ ಲೋಕು ನೂಕುದು ಬಾಡುವೇರಿ ಆ ರೀತಿಯಾದ ಆಯನ ಅವಸಾನ ಆಪುಂಡು ಅವಾಗ ಆ ಏಪ ಬರ್ಪಿನಿ ಭೂಲೋಕು ಬರ್ಪೇರತ್ತ ಬಲಿ ದೀಪಾವಳಿ ತಾನೆ ಪಾಡ್ಯದಾನಿ ದಾನಿ ಬರ್ಪೆ ದಾತೆಗೆ ಬಲಿ ಪಾಡ್ಯದಾನಿ ಬರ್ಪಿನ ಬಣ್ಣ ನಾಂಡ ಕಂಡ ಅಂದುಂಡು ಗೊತ್ತುಂಡ ಬಾರಾಪ್ನವಲು ಬಾರಾಪ್ನವಲಿಯ ಕಂಡ ವಾ ಕಂಡ ಯುರೋಪ್ ಕಂಡ ಆಸ್ಟ್ರೇಲಿಯಾ ಕಂಡ ಏನೇಲೆ ಸುಗ್ಗಿ ಕಾರ್ತೆಯಲ್ಲಿ ಪಂಪಣಂಚಿತ್ನ ಮೂಜಿಸು ಬೆಳೆ ಉಂಡು ಆ ಬೆಳೆಟ್ಟು ಏನೆಲ್ಲ ಆಯು ಒಕ್ಕ ಸುಗ್ಗಿ ಅವರ ದುಂಬು ನಮ್ಮ ಬಲಿಚಕ್ರವರ್ತಿನ ಬಲಿಪೂಜೆ ಮಲ್ಪೋಡು ಬಂದು ಶಾಸ್ತ್ರ ವಿಚಾರ ಆ ರೀತಿಯಾದೇ ಹೇಳಬೇಕನೆ ಪುದ್ದರ ಮಲ್ಪನ ಗೊತ್ತುಂಡ ಪುದ್ದರ ಬಣ್ಣದಾದ ಪುದ್ದರ ಬಣ್ಣದಾದ ಪರ ಪುದ್ದರದ ವಡಸ್ಸು ಗೊತ್ತಲ್ಲ ಹೊಸ ಅರಿ ಉಂಟು ಅರಿ ಅಂಗಡಿ ಹಿಡ್ಕೊಂಡಪ್ಪ ಅರಿ ಕೊಂಡ್ರೆ ಅಂಗಡಿ ಹಿಡ್ದತ್ತು ನಮ್ಮನೆ ಬೆಳೆದು ಮಲ್ತದ್ದು ನಮ್ಮನೆ ಮಲ್ಪಡು ಶಾಸ್ತ್ರ ವಿಚಾರ ಇವಾಗ ಆ ಬುದ್ಧರ ಆಯ್ಬೇಕು ಬಲಿಪೂಜೆ ಆಗ್ಬೇಕು ಸುಗ್ಗಿನ ಮಲ್ಪ ನೀ ಪಂಡತೆ ಆ ರೀತಿಯಾದ ಅವಸ್ಥೆ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ರಾಮಾವತಾರಡು ಆ ರಾವಣನ ವಧೆ ಮಲ್ಪರ ಬೋಡ ರಾಮಾವತಾರಡು ಬರ್ಪೇರು ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಶಿಶುಪಾಲ ದಂಟ್ರವಕ್ಷ ಮಾತೆಲ್ಲ ತಪ್ಪು ಕಲ್ಪನೆ ಕಂಸನ ವಧೆ ಮಲ್ಪರ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವಿಯ ಬರ್ಪಣೆ ಖಂಡಿತವಾದ್ಲತ್ತೆ ಶಿಶುಪಾಲ ದಂಟ್ರವಕ್ಷನ ವಧೆ ಮಲ್ಪರ ಬೋಡ ಆದ ಆ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ದೇವಿಯನ್ನ ಅವತಾರಡು ಬರ್ಪೇರು ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಕಾರ್ತಿಕೇಯನ ವಧೆ ಮಲ್ಪರ ಬೋಡ ಆದ ಪರಶುರಾಮ ದೇವಿಯನ್ನ ಅವತಾರಡು ಈ ರೀತಿಯಾದ ದಶ ಅವತಾರಡು ಬರ್ತದೆ ಆ ಕೃತಾತ್ರೇತ ದ್ವಾಪದ ಕೊಟ್ಟು ಬತ್ತಿನ ಕಷ್ಟ ಕಾರ್ಪಣ್ಯ ದಾದ ಮತ ಐದು ಮಾತು ಇವ ಮಲ್ತು ಧರ್ಮ ಸಂಸ್ಥಾಪನೆ ಮಲ್ತು ಕೊತ್ಪೇರಿ ಪಣ್ಣ ವಿಚಾರ ಅಬ ಕಲಿಯುಗುಟ್ಟು ಎಂಚ ಪಣ್ಣ ವಿಚಾರ ಕಲಿಯುಗುಟ್ಟು ದೇವರ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಆಪುಜರಿ ಆಪೇರ ಜರ ಆಪೇರು ನಿಕ್ಕೊಂಜಿ ಎಕ್ಸಾಮ್ ಕಷ್ಟ ಪಣಗೆ ಏರಾಣ ಬತ್ತ ಒಂದು ಸುಲಭ ಉಪಾಯ ಪಣ್ದು ಕೊತ್ಪೇರಿ ಅವಾಗ ಈರೊಂಜಿ ಬತ್ತ ದೇವರ ಬತ್ತಲೆಕ್ಕ ಆಪಣ್ಣು ಒಂದು ಪಂಪ ಪಂದನ ಜನ
ಅಂಚನೆ ಅವೇ ದೇವೇರು ಬರ್ಪಿನಿ ಇವಳ ದೇವರು ಏರ್ಯಾರನ್ನ ರೂಪ ಹೊಡೆದ ಮಕ್ಕ ಬರ್ತದೆ ಉಪಕಾರ ಮಲ್ಪೇರು ಅವೇ ದೇವೇರು ಪಂಡದು ಅಂಡ ಕಲಿಯುಗದ ಜನಕ್ಕೆ ಒಂತೆ ಖರ್ಚಿರ್ದು ಒಂತೆ ಸಮಯ ದಿಂಜಪುಣ್ಯ ಸಂಪಾದ ಮಾರ್ಗ ದಾದ ಉಂಡು ಪಂಡದ ವಿಚಾರನು ಶೌನುಕಾದಿ ಮಹರ್ಷಿ ನೈಮೀಶರಣ ಮಾಡಿ ಸಭೆಲೆಪ್ಪೇರು ಸಭೆಲೆಪ್ಪಿನಾಗ ಏರಿಯಾಗಲ ಸರಿಯಾದ ನಿರ್ಧಾರ ಬರ ಸಾಧ್ಯತೆ ಆಪಜಿ ಆ ಪೊರ್ತುಗಾನಗ ಆ ಜಾಗಕ್ಕೂ ಸೂತ ಪುರಾಣಿಕರು ಪಂಡನಾರು ಬರ್ಪೇರು ಆರು ಏರು ಪಂಡನಾಡ ವೇದವ್ಯಾಸ ಮಹರ್ಷಿ ಆಶ್ರಮ ಕಜಬಡಿಪಿನಾರು ದುಮ್ಮು ಮಾತ ಜೋಕ್ಲಿಂದ ಮಾತ ಆಶ್ರಮ ಪಾಡೊಂದು ತೆರತ ಇತ್ತೇರಿಂದ ಪಾಡುವ ಆಶ್ರಮಗೋ ಪ್ರಾಯದ ಅಪ್ಪಮ್ಮನ ಏರು ಪಾಡ್ನಿ ಒರಿಯೇ ಮಗೆ ಎತ್ತಿನ ಏ ಪಾಡ್ನಿ ದಾಯ್ತೆಕ್ ఆయన ఎడ్డ ఎందమ్మకి ఎడ్డే ఆవిడ మన కల్పాద పరవురు కడబుడు పరవురుగు ఆయ కల్పనే మాత సట్లాపణ మూల అప్పెమ్మని తోన గతించి అబ్బగ దాద వల్ప కాసు కడపడువే అప్పెమ్మని పాడువే ఓడే ఆశ్రమకు పాడువే అయ్యకోస్కరదే పంపిణీ మాతేరడదా కొంచెం నాలైన్ జోకులు అన్నలావాడు వంజి బాధని ఏర్ల పరవల్లి అబ్బగా అంజనే ఆ ఆశ్రముడు ఇత్తినంచే సూతపురాణి అరే పూర గొత్తిండు పండ అజ్ఞాన ಶ್ರವಣ ಮಾತ್ರ ಬಂಡ ಖಾಲಿ ಕೇಂಡಯ್ಯಾವ ಪೂರವರ್ಪುಂಡು ಕೆಲವರಿಗೆ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯಲ್ಲಿ ಟೀಚರ್ನ ಕ್ಲೀತನ ಪಂಪೇರು ಅವನಿಗೆ ಖಾಲಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಅವಕ್ಕೆಲ್ಲ ಬರ್ತದೆ ಬಣ್ಣದು ಕೆಲವಣ್ಣ ಅವನಿಗೆ ಹೊಡಿದ್ರೆ ಅಲ್ಲ ಬಡಿದ್ರೆ ಅಲ್ಲ ಎಂಥದ್ದು ಬರುವುದಿಲ್ಲ ಪಂಡು ಅಂಜಿನ ಶ್ರವಣ ಮಾತ್ರಡು ಅರೆ ಗೊತ್ತಿತ್ತ ಅರೆ ಪೂರ ಗೊತ್ತಿತ್ತ ಆರು ಆ ಜಾಗ ಬರ್ಪೇರು ಮಲ್ಲಕ್ಕಲು ಬನ್ನಕ ಎಲ್ಲಕ್ಕಲು ಎಂಚೆ ಲಕ್ಕದು ಅಂತ ಅಕ್ಲೆಗೆ ಬೋಟು ಅರ್ಘ್ಯ ಪಾದ್ಯ ಉಪಚಾರ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜೆ ಮಲ್ಪೇರು ಅದಾಯ್ತು 4 ಜನ ದೇವಿಯನ್ನ ಅಕ್ಲೆ ಕಲಿಯುಗೊಟ್ಟು ಉಲ್ಲೇರು ಏರು ಮಾತೃ ದೇವೋಭವ ಪಂತೇನ ಪಿತೃದೇವೋಭವ ಆಚಾರ್ಯ ದೇವೋಭವ ಅತಿಥಿ ದೇವ ಅಪ್ಪ ಅಮ್ಮ ಪಲ್ಪಾಯಿನ ಗುರುಕುಲು ಬತ್ತಿ ಬಿಂದೇರ್ ನಕ್ಲು ಮಾತ ಗುರುಕುಲು ಪಂಡದು ದೇವೇರ್ ನಕ್ಲು ಅವಾಗ ಅಂಜಿತ್ನ 4 ಜನ ದೇವತೆ ನಕಲು ಅವಾಗ ಅಂಜಿತ್ನ ಸೂತ ಪುರಾಣಿಗರ ಅರಿಗೆ ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯೋಪಚಾರ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜೆ ಅರಿಗೆ ಸ್ವಾಮಿ ಕಲಿಯುಗ ಬೈತಂಡು ಕಲಿಯುಗದ ಜನಕ್ಕೆ ಒಂತೆ ಕರ್ತಿರೋದು ಒಂತೆ ಸಮಯ ದಿಂಜಪುಣ್ಯ ಸಂಪಾದನೆ ಮಾರ್ಗದಾದ ಉಂಡು ಕೆನ್ನಾಗ ಸೂತ ಪುರಾಣಿಕರು ಓ ಶೌನಕಾದಿವಿ ಕೇಂದ್ರ ಪ್ರಶ್ನೆ ಈ ಕೇಂದ್ರ ಪ್ರಶ್ನೆ ದುಂಬೆ ನಾರದ ಮನಕ್ಕೆ ಸುರೂತ ಕಲಿಯುಗೊಟ್ಟು ಆಗ ನಮ್ಮ ಉವೆ ಒಂಜಿ ಪೂಜೆ ಪುರಸ್ಕಾರ ಮಲ್ಪಡುಂದಾಣದ ನಮ್ಮ ಈ ಜಾಗನ ಮಾತ ನೆನವರಿಕೆ ಮಲ್ಪಡಿಗೆ ಅಪ್ಪ ಸುರೂತ ಕಲಿಯುಗ ಪಂಡ ಇತ್ತೇತ್ನ ಕಲಿಯುಗ ನಮ್ಮ ಸಂಕಲ್ಪ ಮಲ್ಪ ಸಂಕಲ್ಪ ಪಂಡ ಇಂಚಿತ್ನ ಉದ್ದೇಶ ಅದು ಇಂಚಿತ್ತ ಪೂಜೆ ಮಲ್ಪನೆ ದುಮ್ಮಾತ ಋಷಿಮನಿಕಲ್ ಮಾದ ಅಂಚ ಸಂಕಲ್ಪ ಮಲ್ತೋಯ್ತೇರು ಪಂಡ ಏಲು ಸುದ್ದೆತ್ತ ನೀರನ್ನು ಕೊಣತದ್ದು ಪೂಜೆ ಪುರಸ್ಕಾರ ಮಲ್ತೊಂದು ಇತ್ತೇರೆ ಅವು ಮಲ್ಪ ಆಪುಜಿತ್ತೆ ಏಲು ಸುದ್ದೆ ಹೂ ಮಾತ ಪಂಡ ನನ್ನ ಗಂಗಾ ಯಮನ ಸರಸ್ವತಿ ನರ್ಮದೆ ಸಿಂಧು ಕಾವೇರಿ ಗೋದಾವರಿ ಪಂಡದು ಅವಾಗ ಅಂಚಿತ್ನ ಏಲು ಸುದ್ದೆ ನೀರನ್ನು ಕೊಂಡ್ರೆ ಆಪಜಿಂದಾಂಡ ಐಕ್ಯ ನಮದಾದ ಮಲ್ಪ ತುಳಸಿ ದಳ ಬತ್ತೊಂದು ಆ ಏಲು ಸುದ್ದನ್ನು ನೆನವರಿಕೆ ಮಲ್ತ ಐಕ್ಯಪಾದ ಸಂಕಲ್ಪ ಮಲ್ಪನೆ ಸಂಕಲ್ಪ ಮಲ್ತ ಗಂಗೆ ಚಯಮನ ಚೈವ ಗೋದಾವರಿ ಸರಸ್ವತಿ ನರ್ಮದೆ ಸಿಂಧು ಕಾವೇರಿ ಜಲೇಸ್ಮಿನ್ ಸನ್ನಿಧಿಂ ಕುರು ಪಂಡದು ಅಷ್ಟಾವಿಂಶತಿ ಮೇ ಜೂಲಿ ಕಲಿಯುಗೆ ಅಷ್ಟಾವಿಂಶತಿ ಮೇ ಇತ್ತ 27 ಮನೆ ಕಲಿಯುಗ ಆತಂಡು ಐಟು ಪ್ರಥಮ ಪಾದ ಅಂದರೆ 27 ಕಲಿಯುಗ ಆದಬರು ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಸಂಸ್ಕಾರ ಪಂಡದು 27 ಕಲಿಯುಗೊರ್ದು ಐದಂಡು ಅಜ್ಜಿತ್ನ ಸಂಸ್ಕಾರ ನಾವು ಬೊರ್ದು ಇತ್ತೆ ವಾ ಸಂಸ್ಕಾರಕ್ಕೆ ಹೋತಾ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಕಾರ ಅದೋ ಗತಿಗೆ ಪೋತುಂಡು राजा अभिषेको ध्रुवंदे ओम ध्रुवाद्यो ध्रुवास पर्वता ध्रुवं संबाहुभ्यां जावृतिविवेकः ओम ध्रुवाद्यो ध्रुवास पर्वता इमें ध्रुवं विश्वं जगद्वाराविषायं ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाकिश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं राजाधिराजाय प्रसख्यहायिने वै ईश्वराय कुर्महे समे कामान् कामक्
ಕುಲದೇವಿಯರು ಗ್ರಾಮದೇವಿಯರು ದೈವ ಮಲ್ತಂಚೇತ ಈ ಸಮಯನು ದೇವರನ್ನ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲ ಅಂತ ಪಂಪೇರೆ ದಾಯ್ತೇಕ ಬಂಡ ನಮಕ್ಕೊಂಜಿ ಒಣಸಾಯಬಕ್ಕ ವಾರೀತಿ ಸಂತೃಪ್ತಿ ಭಾವನೆ ನಮಕ್ ಪ್ರಾಪ್ತಿ ಆಪುಂಡ ಅವೇ ರೀತಿಯ ದೇವರನ್ನ ಆಹ್ವಾನ ಮಲ್ತೊಂದು ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯಪಚಾರ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜೆ ಮಲ್ತೊಂದು ಮಹಾಮಂಗಳ ಸಂದರ್ಭಡ್ಲ ಆ ದೇವಿರಿ ಪ್ರಸನ್ನರಾದಿಪ್ಯರಿಗೆ ಅಂಚಾದಿಪ್ನಾಗ ಆ ಪುರ್ತುಗ ನಮ್ಮ ದಾದೊಂಜಿ ಅಭಿಸಿದ್ಧಿ ಔಡು ಬಂದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಅಲ್ಪನ ಆ ಪ್ರಾರ್ಥನೆಗೆ ದೇವರು ಕೊಟ್ಟು ತಥಾಸ್ತು ಅಂಚನೇ ಆವಡೆ ಏನು ಪಂಡ ಆ ಪ್ರಕಾರ ಶ್ರದ್ಧಾ ಭಕ್ತಿ ಪ್ರಸ್ತರವಾದ ಮಲ್ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ಪೂಜೆನೆ ಪ್ರತಿನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ದೇವ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಸ್ವೀಕಾರ ಬಲ್ತೊಂದು ನಿಖಿಲ ಕುಟುಂಬ ತೆಕ್ಲೆಗೆ ಆ ದೇವಿರ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಐಶ್ವರ್ಯ ಕೊಡ್ದು ಈ ಜಾಗಡಿ ಈ ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಈ ಮಣ್ಣು ಅಂತಾರೆ ದುರಿತ ದೋಷ ಇತ್ತು ಉಮಾತ್ನೆ ಮಾಡಿದ ಗೃಹ ನವೀಕರಣ ಮತ್ತು ಸಂದರ್ಭ ಆಯ್ತಿನ ವಾಸ್ತುದೋಷ ಭೂಖಂಡನ ದಾರುಚ್ಛೇದನ ಪಾಷಾಣ ಖಂಡನ ಸಮಸ್ತ ದೋಷನ ಆದ ಪರಿಹಾರ ಮಲ್ತು ಕೊಡ್ದು ಈ ಇಲ್ಲ ನಿಖಿಲ ಸುಖ ಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ಮಾನಸಿಕ ನೆಮ್ಮದಿ ಆರೋಗ್ಯಪೂರ್ಣ ಆಯುಷ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ಜೋಕಲೆಗಳ ಆತ ಕಲ್ಪರ ಬೋಡಾಪ್ನ ಮೇಧಾಶಕ್ತಿ ಕ್ರಿಯಾಶಕ್ತಿ ಜನಶಕ್ತಿ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ನಿಖಿಲ ಮಲ್ನ ವ್ಯವಹಾರ ಉದ್ಯೋಗ ಜನ ಆಕರ್ಷಣ ಧದ ಆಕರ್ಷಣ ಯೋಗನ ಭಾಗ್ಯನ ಕೊಡ್ದು ಉತ್ತರೋತ್ತರದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಲ್ಪೇಗ ಪ್ರತಿನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿದಿರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಡೆ ಬಂದ ಆ ಮಹಾಮಂಗಳಾರ್ತಿದ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಳದು ಮಾತೆಲ್ಲ ಮಲ್ಪಜಿತ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸಿದ್ಧ ಲಕ್ಷ್ಮೀರ್ಮೋಕ್ಷಲಕ್ಷ್ಮೀ ಜಯಲಕ್ಷ್ಮೀ ಸರಸ್ವತಿ ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮೀರ್ವರಲಕ್ಷ್ಮೀ ಚ ಪ್ರಸನ್ನ ಸರ್ವದಾ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ದೇವತಾಭ್ಯೋ ಮನಸೋದಿಷ್ಟ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ಪಾದರಿಂದ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ ಯಾನಿ ಕಾಂಜ ಪಾಪಂಜನ್ಮಾನಗತಾಂತಾಂತಾನ್ ವಿನಶ್ಯಂತಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ಪದೇ ಪದೇ ಪಾಪೋಹಂ ಪಾಪಾತ್ರಾಹಿ ಮಾಂ ಕೃಪಯಾಧರಣಾಗತವತ್ಸಲ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣ ನಮಸ್ಕಾರಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ತೋಜ ಕಪಿಲ ವಾರ್ಯಮಯ ನಿಮಿತ್ತ ಭಕ್ತರ ಲಕ್ಷ್ಮೀ ನಿಪದೊಳ್ಳೆ ಕಾವೇರಿ ಕಪಿಲಮಯ ನಿಮಿತ್ತಮರ್ಘ್ಯಂ ಲೋಪದೋಷ ನಾಮ ಅಚ್ಯುತಾಯ ಪಂಡ ಅಚ್ಯುತಾಯ ನಮಃ ಅನಂತಾಯ ನಮಃ ಗೋವಿಂದಾಯ ನಮಃ ಹರಾಯ ನಮಃ ಮೃಡಾಯ ನಮಃ ಶಂಕರಾಯ ನಮಃ ತಸ್ಯ ಸ್ಮಾರಂಗಮಸ್ಯ ಕ್ಷಯಾಜನತ ಆಪೋ ಜನೇತಾಜನಃ ಶನ್ನೋ ದೇವಿರಿಷ್ಟಯ ಆಪೋ ಬೋಂದವೇ ಸ್ತೋತ್ರ ಅಭಿವೃದ್ಧಿರಸ್ತು ದೊಡ್ಡ ಪಾತ್ರ ഞാൻ ಎಂಕಲ ಅವೇ ಬಾರಿಸ್ತದೆ ಯಾಕಂದ್ರೆ ಯಾನಲ್ಲ ಎನ್ನ ಬೇಲೆಡ್ ರಾಜಿಮಂತವನ್ನೇ ಅಂಚೆನೆ ಎನ್ನರ್ದು ಜಾಸ್ತಿ ಬೇಲೆದ ವಿಷಯ ರಾಜಿಜ್ಜದಿನ ವ್ಯಕ್ತಿ ತೀನಿ ಬಂಡೆಯನ್ನು ಸತೀಶ್ ಕರ್ಕರ್ ಅಂಚಾದ ತಗೊಂಡು ಇನ್ನೇ ಆ ರೀತಿ ಮಲ್ಲ ಮಟ್ಟಕ್ಕೆ ಏರಲ್ಲ ಕಾರಣ ಅವೇ ಆ ಬೇಲೆಡಿಯರ ನಿಯತ್ತು ಬಂದದಿಲ್ಲ ಆ ನಿಯತ್ತು ರೀತಿಯಾಗಿ ಖಂಡಿತವಾದ ದೇವರು ಒಂದು ಮಲ್ಲ ಅಂತ ಗೆಟ್ಟವರು ಸತೀಶನ್ನೆಲ್ಲ ಒಂದು ಸಾಕ್ಷಿ ಅಂಚಾದ ಇನ್ನೇ ಮಸ್ತ್ ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಮಲ್ತುಪ್ಪೇರೆ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ಹೆಂಗೆ ಬಾರಿ ಸಂತೋಷ ಆಗ್ಬ ರೀತಿ ಮಲ್ತೇನೆ ಹೆಂಗೆ ಒಂದು 3-4 ಸಲ ಪಾತಿರ್ತಾರೆ ಅದನ್ನ ಐದು ಆರ್ಲ ತೋತಿದ್ದೇನೆ ಯಾಲ ಇನ್ನೇ ಬತ್ತು ಇನ್ನೇ ಪಾತೇರಿ ಅಂಚಾದೆ ಬಾರಿ ಎಡ್ಡ ರೀತಿ ಮಂತ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಸತಿಲ ಅಂಚಿದೆ ಆದರೆ ఆయన పండ్రేజ్ బిడ్డ పన్నెండ అతిశయోక్తి ఆపు అతిశయోక్తి ఆరಲ್ಲ ಏನಂಡ కొంచెం నిన్ను ಹೊಗಲ್ನೇಡು ಜಾಸ್ತಿ ಮನಸ್ಸಿಗೆ ಹಾಕ್ಲಿ ಗೌರವ ಕೊಡೋದು ಅಂಚಾದಪ್ಪನಾಗ ಆ ಮಲ್ಲ ಗೌರವ ಅವರಿಗೆ ಆಪಲ್ ಉಂಡು ಅಂಚಾದ ರಡ್ಡಿ ಜನಕ್ಕೆಲ್ಲ ನನಾತ್ ಮಲಮಲ್ಲ ಬೇಲೆ ಮಲಮಲ್ಲ ಉಂಡು ಐಡ್ದು ಮಲಮಲ್ಲ ಬೇಲೆ ನನಾತ್ ತಿಕ್ಕೊಂಡು ಅದು ಒಟ್ಟಿಗೆ ಹಾಕ್ಲಿ ಜೋಕುಳು ಆ ಜೋಕ್ಲಿಗೆ ಆರೋಗ್ಯ ಎಲ್ಲ ಮತ್ತು ಶಿಕ್ಷಣ ತಿಕ್ಕಿದ್ದು ಸಂಸ್ಕಾರಯುತವಾದ ಎರಡು ಜೋಕುಲು ಹೇಗೆ ನನ್ನ ಗೊತ್ತಿದೆ ಆದಿತ್ಯವಾರದ ನಿಮ್ಮ ಜೋಕುಲು ಎಂಚ ಬೇಕು ಎನ್ನ ಜೋಕಲ್ಲ ಕೈಗೆ ತಿಕ್ಕಿದ್ದಾರೆ ಅಂಜಿನಲ್ಲಿ ಬರ್ನ ಎರಡು ಜೋಕುಲು ಬಾರಿ ಎಡ್ಡ ರೀತಿ ಸಂಸ್ಕಾರಯುತವಾದ ಒಂದು ನಡಪವನ್ನು ಅಂಚಿನ ಯೋಗ ಭಾಗ್ಯ ಕೊಡೋದು ಆ ಪೊನ್ನ ಬಂದು ಎಡ್ಡ ರೀತಿದ ಒಂದು ಬಂದ್ಪೇರು ಮಲ್ಲಿಗೆದ ಬಲ್ಲಿಗೆ ಗಂಧದ ಮರ ಆಯ್ಕೆ ಬಾರಿ ಒಂದು ಸುವಾಸನೆ ಕಡ್ಲ ಗಂಧಲ ಮಲ್ಲಿಗೆಲ್ಲ ಅಂಚ ಗಂಧದ ಬಲ್ಲಿ ಮುಕೊಳ್ಡುಂಡು ಐಕೊಂದು ಸಾರಿ ಮಲ್ಲಿಗೆದ ಬಲ್ಲಿ ಮುಕೊಳ್ಡುಂಡು ಐಕೊಂದು ಗಂಧದ ಮರ ಎಡ್ಡೆ ನಾಡ್ದು ಆ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವರಪ್ಪ ಮುಖಾಂಬಿಗೆಲ್ಲ ಮಂತಿರದಾಂಡ
ಸಕಲ ಜೀವನ ಸಾರ್ಥಕ ಆವಾಡು ಬಣ್ಣದ ಈ ಸಂದರ್ಭ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಿದ್ದು ಸತ್ಯನಾರಾಯಣ ದೇವನ ಪೀಡಿತ ಬರ್ತೀನಿ ಇಲ್ಲಿಯ ಗೌರವ ಎನ್ನಲ್ಲಂಜಿ ಎಲ್ಲ ಬೈದಿರಿ ಬಂಡ ಒಂಜಿ ಇಲ್ಲದ ಎಲ್ಲಿಯ ಬೇಲೆಗಂದು ಬೈದಿರಿ ಮತ್ತು ತೂರ ಪೋನಾಗ ಮೇರ ಮಿಸ್ಸಸ್ಲಿದ್ದೇರು ತೂರಾಗ ಒಂಚೂರು ಪೋತ್ ಪುನಃ ಒಂಜಿ ತೂದು ಪೋನಾಗ ಪೂರ ದಿಪ್ಪುಗಂಗ ಅದು ಬುರ್ಚಿ ಬಂಡಿರು ಆ ನೇಲ ಬಂಡೆ ಮನಿ ಪೊಚ್ಚಿ ಮನ್ಪುಗ ಬಂದು ಒಂಜಿ ಅದು ಲಾಸ್ಟಿಗೆ ಇಡೀ ಇಲ್ಲು ಫುಲ್ಲು ಚೇಂಜ್ ಆದ್ಕೊಂಡು ದೇವ್ರ ದಯಟ್ಟು ಎಂಕ್ಲಾರು ಮತ್ತು ಸಪೋರ್ಟ್ ಕೊರಿಯರು ಓವೇ ಒಂಜಿ ರಡ್ಡು ಜನ ಕಮ್ಮಿ ಪುನಃ ಎಂಡದಲ್ಲ ಗೊಬ್ಬೆ ಬಾಡಂದ ದಾಲಜ್ಜಂಡೆ ಒಂಜಿ ತಿಂಗಳು ತುಂಬು ಇಲ್ಲೋ ಕೆಲವೊಂದು ದಿನದ ಇದಿತ್ತೇರ ಅದು ನಾನು ನಂಗೆ ಗೊತ್ತಿತ್ತು ಇಜ್ಜಿ ಒಪ್ಪನೆ ಅಂತ ಲೇಟ್ ಉಪ್ಪು ಬಟ್ ಮಲ್ಲ ಸಹಕಾರ ಮೆರ್ನಲ್ಲುಂಡು ಬೇರೆ ಮಿಸ್ಸಸ್ರುಂಡು ದಾಲ ಒಂಜಿ ಎಂಕ ಭಯಂಕರ ಚಿತ್ರದ ಬಟ್ ದಾಲ ಮಣಿತಿ ಸೇರಿ ಮುರಾಡಿ ಬಿಟ್ಟು ದಾಲ ಒಂದು ವಿಷಯ ಯಾರೋ ಕಿಚನ್ದ ವಿಷಯಗಳನ್ನ ಬರ್ತಾರೆ ನಾನು ಬೈಜೇರು ಅಂಚ ದಿಕ್ಕ ಇಲ್ಲ ಒಂಜಿ ಸೊನ್ನೆ ಬಾರಿ ಖುಷಿ ಆಗ್ತದೆ ನಿಖಿಲನೇ ಇಲ್ಲಿ ಬಣ್ಣದಂಜಿ ಇಲ್ಲಿ ನಿರ್ಮಾಣವಂತ ಕೊಡ್ತಾರೆ ಆ ಪ್ರಕಾರವಾದ ಆ ದೇವಿಯ ನಿಖಿಲ ಕುಟುಂಬದ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಐಶ್ವರ್ಯ ಕೊಡ್ದು ಹೋದ ಉತ್ತರೋತ್ತರ ವಿದ್ಯಾದ ಮಲ್ಪಂಜತ್ನ ವ್ಯವಹಾರ ಉದ್ಯೋಗ ಯಶಸ್ಸು ಸತ್ಕಿರಿ ಸಂಪತ್ತು ಮಾತ್ರ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪಂಡಿರಿ ಮಗಲೇ ಕುಲೀನವಂತನವರ ನಂದ ನಮಕ್ಕೆ ಇತ್ತದ ಕಾಲಘಟ್ಟೋಡು ಎಂಚ ಬಣ್ಣ ನಮಕ್ಕೆ ಆಣ ಎಂಚ ಒಳ್ಳೆ ನಮಗೆ ಗೊತ್ತಿದೆ ದೇವರಿಗೆ ಮಾತ್ರ ಗೊತ್ತುಂಟು ದೇವರೇ ಎಡ್ಡೆ ರೀತಿ ಅನುರೂಪವಾಗಿ ಅನುಗ್ರಹವಂತ ಕೊಟ್ಟು ಅದನ್ನೇ ಆಣಗಳಾದ ಎಡ್ಡೆ ರೀತಿಯ ವಿದ್ಯೆ ಬುದ್ಧಿ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ಮಾನಸಿಕ ನೆಮ್ಮದಿ ಆರೋಗ್ಯಪೂರ್ಣ ಆಯುಷ್ಯ ನಿಖಿಲ್ ನಂಬಿನಂಚಿತ್ನ ನಿಖಿಲನೇ ವೆಂಕಲ ದನಿ ಎಡ್ಡೆ ಆವಡು ಪಣ್ಣ ಜೋ ಬೇರೆ ತಕ್ಕಲ್ಲ ತಿಕ್ಕದು ಉತ್ತರೋತ್ತರದ ಅಭಿವೃದ್ಧಿ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಎಂತ ರೀತಿಯ ಭಾವನೆ ಇದೆ ಅದೇ ಬಂಡ ಮೂರನೇ ಬಂದಾಗ ಅದಿಗೆ ಹೂವು ಸರಿದು ಹೆಂಗ ಗೊತ್ತಾದ ಬಟ್ ಇನ್ನು ದೆಪ್ಪಾದ ಕೂಡ ಒಬ್ಬ ಸರಿ ಮಾಡ್ತದೆ ಅರ್ನ ಸ್ವಂತ ಬೇಲದ ಕಾರ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ಅಂತ ಅರೆಗಳ ನನ್ನ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಕೊರಡು ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮತ್ತೆ ದೇವರ ಅದೇ ಸ್ವೀಕಾರವಂತಂದು ಅಂಜೆ ಮಲ್ತಿನ ಅನ್ನದಾನ ದೇವಿ ಸಂಪೂರ್ಣ ಸ್ವೀಕಾರವಂತಂದು ನಿಗಲಿಗೆ ನಿಗಳ ಕುಟುಂಬತೆಗಳಿಗೆ ಆ ದೇವರ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಐಶ್ವರ್ಯ ಕೊಡ್ದು ಹೋಯಿನ ಉತ್ತರೋತ್ತರ ವಿದ್ಯಾದ ಮಲ್ಪಂಜಕ ವ್ಯವಹಾರ ಉದ್ಯೋಗ ಯಶಸ್ಸು ಸತ್ಯ ಸಂಪತ್ತು ಮಾತ್ರ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾದ ಮಾನಸಿಕ ನೆಮ್ಮದಿ ಆರೋಗ್ಯಪೂರ್ಣ ಐಶ್ವರ್ಯ ಉತ್ತರೋತ್ತರ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಸ್ವಾಮಿ